राजधानी रायपुर कोविड के नवा हॉटस्पॉट बन के उभरे हे। सिरिफ 4 दिन म इहां 436 नवा मरीज मिले हे। हर दिन मिलइया मरीज के संख्या अचानक बाढ़े के वजह से अब जिला प्रशासन एक्शन मोड म आ चुके हे। रायपुर कलेक्टर ह फौरन एक आपात बैठक बुला के पुलिस अउ निगम कर्मचारी मन ल मास्क नइ पहिने लोगन ऊपर कार्रवाई करे के निर्देश दिए हे अउ प्रतिदिन कम से कम 4000 से ज्यादा लोगन के कोरोना जांच करे के भी निर्देश दिहिस। जरूरत पड़े म तत्काल माइक्रो कंटेनमेंट जोन बनाए ल घलो कलेक्टर ह निर्देश दिए हे। स्वास्थ्य विभाग के अफसर मन से ये भी कहिस के शासकीय अस्पताल मन म ऑक्सीजन प्लांट, विदेश से अवइया लोगन के टेस्टिंग, आइसोलेशन, संक्रमित व्यक्ति के संपर्क म अवइया व्यक्ति मन के ट्रेसिंग, अस्पताल म बेड अउ दवाई हे या नइ, ये देख के रिपोर्ट भेजे बर कहिस। बता दन, सोमवार रात तक 222 कोविड संक्रमित के पहिचान एके दिन म होए हे। 4 दिन म कुल 436 मरीज के मिले से अब तक ठंडा पड़े कोविड संक्रमण ठंड के मौसम म शहर के हॉट इशू बन चुके हे। प्रदेश म पाछू 24 घंटा म 698 नवा संक्रमित मन के पुष्टि होए हे। राहत के बात ये हे कि प्रदेश म आज कोरोना से एक भी मौत नइ होए हे। नवा मरीज के पुष्टि के बाद प्रदेश म एक्टिव मरीज के संख्या 1942 हो गए हे।